औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। चंद सीधी और सच्ची बातें। हमारे यहाँ क्योंकि सच्ची बातें बहुत कम की जाती हैं, इसलिए क्या होता है कि हम अवेयर नहीं होते, लेकिन ये बात सच है। इंतखाबात अगले साल होंगे और दोबारा से एक रेल पेल होगी, लोग आएंगे, कैंडिडेट आएंगे और उसके बाद हर कोई आदमी कोशिश करेगा कि वो इंतखाबात जीते और असेंबली के अंदर जाए। एबटाबाद का डिलेमा ये रहा है कि एबटाबाद की लीडरशिप ने हमेशा जो वहाँ के लोग हैं उनको मायूस किया है। मायूस इन दिस सेंस कि जो हमारी एक्सपेक्टेशंस थी उसके ऊपर वो उस तरह से पूरे नहीं उतरे। चंद काम हुए लेकिन बहुत सारे काम नहीं हुए। एबटाबाद एक खूबसूरत प्यारा सा शहर है, पुरफज़ा मुकाम है, वादियाँ हैं, क्लाइमेट बड़ी अच्छी है, लेकिन वहाँ पे कई चीज़ों पे कंट्रोल नहीं किया गया। अनप्लान्ड कंस्ट्रक्शन ने उसकी जो नेचुरल ब्यूटी थी उसको ख़त्म कर दिया। जो रास्ते हैं वो कंजेस्टेड कर दिए गए। जहाँ पे ये जो एबटाबाद है स्कूलों का हब कहलाता है, उसके अंदर वो ऑर्गेनाइजेशन और वो डिज़ाइनिंग नहीं हुई जो ये शहर मांगता था। और हमारे जो लीडर हैं वो एक सोच की नुमाइंदगी करते थे और वही एक टिपिकल बरादरी सिस्टम है, उसी के अंदर जाके बस उन्हीं चीज़ों को वो लोग कैश आउट करते थे और असेंबलियों में चले जाते थे। एक नई सोच, पढ़ी लिखी, बुर्दबार, विजन से भरपूर जो लीडरशिप है वो नहीं आई है। चंद जब से पाकिस्तान बना, पाकिस्तान बनने के बाद चंद ख़ानदान है जिन्होंने ऑक्युपाइड किया हुआ है। उन्होंने इसको बेसिकली इसको अपनी मीरास समझा हुआ है। वो समझते हैं कि सिर्फ वो इस शहर को, इस टेरिटरी को वही लीड कर सकते हैं। ये गलत है। मेरा ख्याल है कि नए यंग बच्चे आए, नई एनर्जी आए, नया विजन आए, नए लोग आए और मेरा ख्याल है उनको आजमाना चाहिए। नो मैटर व्हाट, किसी भी पार्टी से हो। पार्टी तो जाहिर है पाकिस्तान में जितनी भी पार्टियां हैं है तो वो पाकिस्तान का हिस्सा है ना, पाकिस्तान के लोग हैं। हमने ये देखना है कि जो आदमी असेंबली में हम भेज रहे हैं कि उसका कैरेक्टर कितना मजबूत है, क्या वहाँ के लोगों की दिल की ज़बान है, क्या वो असेंबली में जाके अपने इलाके के लिए बात करेगा, अपने इलाके के मसाइल हल करवाएगा। ये इम्पोर्टेंट चीज़ है। ये नहीं है कि जी इनको वोट दे दें, वोट दे दें, जिस वक्त वो वोट ले लेते हैं, कामयाब हो जाते हैं, उसके बाद पूरे 5 साल वो नज़र नहीं आते। जी खान बिजी है, खान मिल नहीं सकता, खान का ये मसला है, खान का। लिसन मैन, यू आर अ पब्लिक सर्वेंट, यू हैव टू बी देयर, आपको वहाँ होना चाहिए। मेरा ख्याल है ये जो दीवारें बना दी गई हैं एक ख़ानदानी मिरास की, इसको तोड़ देना चाहिए यार। एवरीवन हैज़ अ राइट। हर आदमी के, इंसान के अंदर एक लीडर होता है। उठें, पढ़े लिखे जो ज़हीन लोग हैं वो असेंबली के अंदर भेजें। मेरा ख्याल है कि अगर आप उसी फरसुदा निज़ाम और वही चीज़ें चाहते हैं जो चल रही हैं, हमारे यहाँ तो सारी चीज़ें स्लोगन के ऊपर चलती हैं कि जी आ, ये जी रोटी कपड़ा मकान है, ये अपना आ, मुल्क बचाओ है, ये सिंध खप्पे है, ये करप्शन, ये स्लोगन्स हैं, पॉलिटिकल स्टंट हैं जो बेसिकली लोगों को एक नया सब्ज़ बाग दिखाते हैं कि जी वी आर गोइंग टू, हम पाकिस्तान को कब करप्शन फ्री बना देंगे, हम सब लोगों को जिन्होंने करप्शन किया वो जेलों के अंदर होंगे और हम उनसे पैसे वापस लेंगे। आप देखें 4 साल गुजर गए हैं, थिंग्स आर देयर, कोई आदमी जेल में नहीं है, सबको NRO दिया गया है, कुछ लोग चले गए हैं, मुल्क में नहीं है।
تو یار پھر آپ کیسے کہہ سکتے ہیں دس از اے چینج؟ اس سے پہلے جو آئے تھے ان کے اپنے پرابلمس تھے، جاتے جاتے پاکستان کو جو قرضے کے ایک دلدل کے اندر وہ دھکیل کے گئے ہیں، ایک چیز اچھی کی تو 10 چیزیں خراب کی. نہیں، میں یہ کہتا ہوں کہ وہ لوگ ہونے چاہیے وہ اینڈ آف دا ڈے جو بات کر رہے ہیں وہ اس کو پروف کر کے دکھائیں کہ یس ہم نے آپ سے یہ وعدہ کیا تھا، ہم اس وعدے کو پورے کرتے ہیں، ہم صادق ہیں، ہم امین ہیں، ہم سچے ہیں، ہم صحیح بات کر رہے ہیں. کیا ہوتا ہے کہ جب بھی کوئی پاور میں آتا ہے تو وہ کیا کرتا ہے کہ اور پاور گین کرتا ہے، اور پاور گین کرتا ہے، لیکن لوگوں کو امپاورڈ نہیں کرتا. ہمارے لوگ اتنے ان اویئرڈ ہیں، کسی کو کانسٹیٹیوشن کا نہیں پتا، کسی کو لاس کا نہیں پتا، کسی کو اپنی ٹیریٹری کا نہیں پتا، ان کو یہ نہیں پتا کہ یہ ملک کس نام پہ بنا ہے، کیوں بنا ہے، اس کا بیسک آئیڈیا کیا تھا. وائی وی میڈ دس کنٹری مین. یہ اسلام کے نام پہ بنی تھی، اسلامی قوانین نہیں ہے. آج بھی ہم لوگ کہتے ہیں ہمارے اسلام میں جو ہمارا جو سب سے بہتر میسج اسلام کا تھا وہ نبی پاک صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا آخری خطبہ تھا. اس پہ کون عمل کر رہے؟ کسی کو کالے کو کسی گورے پر، کسی گورے کو کسی کالے پر، کسی عربی کو کسی اجمی پر، کسی اجمی کو کسی عربی پر. کوئی فوقیت حاصل نہیں ہے. لیکن ہمارے یہاں کا یہ جو ڈیفائن کلاس سسٹم ہے، اس نے 2 کلاسز کریٹ کی ہوئی ہیں. اور آج بھی انگریز والے سٹنٹ یہ لوگ یوز کرتے ہیں، ڈیوائڈ اینڈ رول. جب بھی انتخابات نزدیک آتے ہیں تو لوگوں کو پینک میں لے جاتے ہیں، فیئر کی طرف لے جاتے ہیں. اگر آپ نے یہ نہیں کیا، یو ڈونٹ ہیو اے سیکنڈ چوائس. اور ہم بھی ایکسیپٹ کر لیتے ہیں. آئی تھنک ناؤ اب چینج آنا چاہیے. ہمارے ہاں کیا ہوتا ہے کہ مختلف لوگوں کے نام رکھ دیے جاتے ہیں، اس میں ہم بلی کرتے ہیں، اوے تو فلانا ہے، تو ایسا دکھتا ہے، تو ایسا دکھتا ہے. Listen, this is all nonsense, man. ہر آدمی مکمل ہے. آپ اپنی سپرمیسی کو قائم کرنے کے لیے دوسرے کو ڈومینیٹ کر رہے ہیں، دوسرے کو بلی کر رہے ہیں، دوسرے کو برا بنا کے اپنے آپ کو اچھا ثابت کر رہے ہیں. This is not right. This is a high time, man. We have to break these barriers. ہمیں یہ بیریئر توڑنے پڑیں گے. اگر ہم نہیں توڑیں گے تو کل ہمارے بچے ہم سے یہ کویسچن پوچھیں گے کہ یار ہمارے پرکھوں نے کیا کیا تھا. Why they put it on us in this mess, man. آج قبرستانوں میں جائیں، بڑی بڑی دعائیں لکھی ہوئی تھی ہیں لوگوں کی قبروں پہ، لیکن جب وہ اس دنیا میں سرو کر رہے تھے تو کیا انہوں نے اپنے گھر کے علاوہ باہر کا سوچا؟ روڈ کھلے ہونے چاہیے، ہاسپٹل ہونے چاہیے، اسکول ہونے چاہیے، فیکٹریز ہونے چاہیے، لوگوں کی بیٹرمنٹ کے لیے چیزیں ہونی چاہیے. اپنا گھر تو آپ نے شیش محل بنا دیا ہے، لیکن رہ کہاں رہے ہیں؟ میس کے اندر. گھر سے باہر نکلتے ہیں، کچرے کے انبار پڑے ہوتے ہیں. This is all sad, man. بہت تکلیف دے. جہاں پہ کیا ہوگا جی، وہ دیکھو نا جی اسی تے اساں تے کام آندا ہے، اساں پتہ ہے عدالتاں وچ کے ہوندے جی، اسمبلیاں وچ کے. Listen, this is all nonsense, man. اوہ یار کسی کے باپ کی میراث نہیں ہے لیڈرشپ. یہ نہیں ہے کہ آپ جا کے کسی کو بھی ڈومینیٹ کریں اور ہمیشہ. We don't want to see those faces, man, again. Because ہم پچھلے 75 سال سے ان لوگوں کو آزما رہے ہیں. اور یہ وہی چہرے ہیں، کبھی ایک پارٹی میں چلے جاتے ہیں، کبھی دوسری پارٹی میں چلتے ہیں. یار ایسے لوٹے جن کا اپنا کوئی کیریکٹر نہیں ہے یار، کہ مطلب اپنی کوئی سوچ نہیں ہے، آپ فالو کر رہے ہیں.
चमचागिरी कर रहे हैं, क्योंकि सच्ची बातें बड़ी कड़वी होती हैं। आप देख लें, किसी के जनाजे में चले जाओ, किसी की शादी में चलो, दो रोटी के टुकड़े खा लो, किसी की दुआ कर दो, दिस इज नॉट यू, मतलब ये एंड ऑफ द वर्ल्ड नहीं है। आपने कभी किसी के दरवाजे को खटखटाया, पूछा कि सर आपके घर में कोई बीमार है, उसके बाद दवाई के लिए पैसे हैं? क्या आपने किसी से पूछा कि आपके घर में 4 बच्चे रहते हैं, उसमें से ये कुछ बच्चे स्कूल नहीं जा रहे, क्या मसला है, आप फीस नहीं दे सकते, आपका क्या प्रॉब्लम है? क्या आपने किसी का हाथ पकड़ के ये कहा है कि यार आपको नौकरी चाहिए, आपके घर का खर्चा कैसे चल रहा है? और उसके बाद हम क्लेम करते हैं कि अब फिर आप किसी भी मंच के ऊपर जाते हैं, किसी स्टेज के ऊपर जाते हैं और जाके कहते हैं कि ओ हमने ये तीर मार दिया, हमने ये तीर मार दिया, ये तीर मार, जाके अपने गिरबान के अंदर, वो आई डोंट थिंक सो यू आर गोइंग टू डू दैट. You are not going to do that because you want to keep your supremacy. You want to be a powerful. You don't want to hear that because आप आपको क्वेश्चन करने वाले लोग नापसंद है. कोई जर्नलिस्ट है, वो आके आपसे सीधी बात करता है, आप उसको कहते हैं ये बढ़िया मारता है, ऐसा बाहर कर दो. लिसन, आपके अंदर वो, मतलब आप रियलिटी को एक्सेप्ट नहीं करते. जब आप रियलिटी को फेस नहीं करते, हाउ कम यू आर गोइंग टू डिलीवर योर प्रोग्रेस मैन? यू आर नॉट गोइंग टू डू दैट. कौमें बनाई जाती हैं पहचान के लिए. हमारे यहाँ जनाब ये एलीट क्लास है, ये बड़े खान, ये निके खान, ये दरमियाने खान, ऐवान, ये तरीन. और लिसन, पहचान के लिए लोग, इससे कोई सुपरमैसी नहीं होती. सुपरमैसी होती है कि आप फिर कोई काम करके दिखाएं यार. लोग आपको 100 साल बाद भी कहें कि नो यार, एक बंदा आया था और उसने इस शहर को बदल के रख दिया, यहाँ की साइकी चेंज कर दी, यहाँ के लोगों के अंदर एनर्जी डाल दी. आई थिंक वी हैव टू थिंक अबाउट इट. अगर आज हम ये नहीं सोचेंगे, कल जो होगी वो बहुत बुरी होगी. इतनी बुरी होगी, इतनी वर्स होगी, लोग ब्रीथ नहीं कर सकेंगे. Anyway, this is what I was thinking and I said, यार मुझे अपने बहन भाइयों से ज़रूर बात करनी चाहिए. हर इंसान का हक है यार. मैं ये नहीं कहता मैं बात करूं, कोई भी बात कर सकता है. शुक्रिया.